नकली वैक्सीन मामले में एसएफआई और डीवाईएफआई ने केएमसी के सामने विरोध प्रदर्शन किया। एसएफआई और डीवाईएफआई के कर्मियों ने नकली वैक्सीन मामले में सोमवार को केएमसी अभियान किया। केएमसी के मेन गेट के सामने एसएफआई और डीवाईएफआई ने जमकर विरोध किया। इस विरोध आंदोलन से कुछ क्षण के लिए धर्मतल्ला जैसे रण क्षेत्र में तब्दील हो गया। पाउडर दिए थे ना, जल दिए थे ना, मानुष शरीर में विष दिए दिए थे, সেটা আমরা জানি না। আজকে তার প্রতিবাদ স্বরূপ আমরা সারা রাজ্য জুড়ে সাধারণ মানুষের যাতে ফ্রিতে ভ্যাকসিন হয়, নিরাপদে তার যাতে ভ্যাকসিন পায় তার জন্য আমরা শান্তিপূর্ণ দাবি করেছি। কিন্তু সেখানে দাঁড়িয়ে আমাদের উপর আক্রমণ করে আসলে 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 আস